जय जोहार संगवारी हो, तो आज हमर बिहनिया के शुरुआत होथे शादी घर से। हमन आए हन अभी शादी घर में, देख सकत हो एती करत हे कुछ जुगाड़, पेंटिंग उंटिंग चलत हे संगवारी हो। अउ हमन निकलत हन अभी माटी कोड़े बर, तो हमन चल दे हन अभी माटी कोड़े बर पीछू पीछू। तो संगवारी हो, एदे अभी हमन पहुंच गए हन माटी कोड़े बर। एती बैगा माटी कोड़त हे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी तैयार होके चलत हन बराती। देख सकत हो, हमन दूल्हा घर कर पहुंच गए हन संगवारी हो। अउ आज के हमर सुबह सुबह के नाश्ता देख सकत हो, ये टमाटर चटनी, भजिया। अउ संगवारी हो, ये जनरेटर स्टार्ट करत दिख जाही आप मन ला, जो स्टार्ट नहीं होथे जनरेटर हो, हमन ला मिल गए भजिया नाश्ता में संगवारी हो। ये हे दूल्हा। तो संगवारी हो, अभी हमन जाए बर तैयार हो गए हन। देख सकत हो, हमन चढ़त हन अभी गाड़ी में। संगवारी हो, हमन निकलत हन सीधा गोवर्धनपुर बर। संगवारी हो, सबसे पहले पहुंचे के बाद गुलाब जामुन के दर्शन होथे। संगवारी हो, बरतिया परिघा के बाद देख सकत हो, हमन सीधा पहुंच गए हन अभी खाना खाए बर, जिहां आनी बानी के सब्जी बने हे संगवारी हो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, फोकट में पाए तो मरत ले खाए। संगवारी हो, आनी बानी के सब्जी मन बनाए हे, देख सकत हो, पकवान हे संगवारी हो, टमाटर के चटनी संग म खीर भी देथे संगवारी हो, लास्ट में मिलत हे रसगुल्ला। तो देख सकत हो संगवारी हो, हमर थाली हो गे पूरा, हमन चलथन अभी खाए। संगवारी हो, खाना खा करके हमन अभी चलत हन घर। संगवारी हो, नजारा ला देख करके लागत हे कि आज शाम के मौसम खराब हे। संगवारी हो, घर पहुंचते पहुंचते सबके हालत ऐसे हो गए। संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब करके सपोर्ट जरूर कर दिहा।